अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। प्रेम से बोलिए सरस्वती माता की जय। विद्या तू ही देले हम ते पूजा कइले खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। पहिले पूजा सरस्वती माई के कइले पहिले पूजा सरस्वती माई के कइले विद्या तू ही देले हम ते पूजा कइले जीते वानी मंदिर फूल सजैले जीते बानी मंदिर फूल सजैले विद्या तू ही देले हम ते पूजा कइले खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमके बनाई के बेटा तू गईले हम ते पूजा रोजे कैले हम ते पूजा रोजे कैले पल भर में अगरबत्ती दिया जलैले पल भर में अगरबत्ती दिया जलैले विद्या तू ही देले हम ते पूजा कैले खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। जिंदगी में तीन सवाल रहेला माता पिता भगवान रहेला माता पिता भगवान रहेला सुबह शाम दिया हमें जलैले सुबह शाम दिया हमें जलैले विद्या तू ही देले हम ते पूजा कैले खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। गलती का भइले सजा हमके देहले ए पूछे तोहर सिरा जुरादा ए पूछे तोहर सिरा जुरादा कहेला गुलशन रिकी के पूजा धैले सिंगर आशु बिहारी के पूजा धैले विद्या तू ही देले हम ते पूजा रोज कैले खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।